का रौवा जानत बानी की दुनिया के टॉप 3 सबसे घातक बीमारी कवन बा। का रौवा जानत बानी की कुछ बीमारी मात्र कुछ दिन में आपके जान ले सकता। कुछ बीमारी रौरा भीतर पहल ही से हो सकेला, बाकिर रौरा कवनो लक्षण तक ना लौके। आज हमनी के बात करब जा है टॉप 3 घातक बीमारी के बारे में, जवना के चलते दुनिया भर में लाखों लोग के मौत हो जाला। हमनी के तीसरा बीमारी से शुरुआत करब जा, ओकरा बाद पहला बीमारी पर चलब जा। आई शुरुआत कइल जाव। तीसरा स्थान पर मलेरिया बा। साल 2020 में 24.1 करोड़ मलेरिया केस दर्ज भइल, जेमे से 627,000 लोग के मौत भइल। मलेरिया एक प्रकार के पैरासाइट के कारण होला। मादा अनोफिलीज मच्छर के काटला से फैल जाला। अगर रौवा कबो उपसहारा क्षेत्र या उष्णकटिबंधीय क्षेत्र में गईल बानी त रौवा मलेरिया के बारे में बहुत कुछ जानत होखब। मलेरिया से 94% मौत उपसहारा अफ्रीका में होला। खाली वयस्क लोग के ना बलुक 5 साल से कम उम्र के बच्चा लोग के भी प्रभावित करेला। दूसरा स्थान पर HIV एड्स बा। एगो घातक वायरस है जवन आपके प्रतिरक्षा प्रणाली पर हमला करेला। अगर समय पर इलाज ना कइल जाव त एड्स में बदल सकेला। HIV एड्स एगो गंभीर जनस्वास्थ्य मुद्दा हवे, जेवना से दुनिया भर में 7.5 करोड़ लोग प्रभावित भइल बा। लगभग 3.2 करोड़ लोग के मौत खातिर जिम्मेदार रहल बा। अकेले साल 2022 में HIV एड्स के कारण 6.3 लाख लोग के मौत भइल। मुख्य रूप से 15 से 59 साल के बीच के लोग के प्रभावित कइल गइल। पहले स्थान पर ट्यूबरक्लोसिस TB बा। ट्यूबरक्लोसिस माइकोबैक्टीरियम ट्यूबरक्लोसिस बैक्टीरिया के कारण होखे वाला बीमारी हवे, जे मुख्य रूप से फेफड़ा के प्रभावित करेला। TB शरीर के अन्य अंग में भी हो सकेला, जवना के एक्स्ट्रापल्मोनरी TB कहल जाला। साल 2010 में लगभग 1 करोड़ लोग के TB हो गए। एकरे कारण लगभग 15 लाख लोग के मौत हो गए। साल 2022 में कोविड से जुड़ल मौत के बाद TB से सबसे ज्यादा मौत भइल, जवना में करीब 13 लाख लोग के जान गई। तीनों बीमारी में प्रतिरक्षा के अतना नुकसान होखेला कि प्राकृतिक रूप से ठीक ना होखेला, जवना के चलते मौत के दर ज्यादा होखेला। हालांकि जागरूक रहला से लोग के रोकथाम के बारे में शिक्षित कैला से यह बीमारी सब के रोकथाम इलाज कैल जा सकेला।